कान फाड़ कर सुन लो पावर स्टार पवन सिंह के चमचे बेलचे और उनके जितने भी अगल बगल के हैं उसको भी मैं सबसे पावर स्टार पवन सिंह के गाना आयल बा अहो राजा एक और गर्दा और प्रचंड तारा लोग के देखे ला मिलत लेकिन कुछ लोग ऐसा बारन की कहतारन कि पर ऐड लगा के तरीका से मतलब कि व्यूज लियावल जा रहल बा। सुन लो जितने भी चमचम बेलचे हैं पावर स्टार पवन सिंह के उनको हम बता देते हैं कि भाई साहब भौकाल बनाना छोड़ दो और इस पर ऐड लगा के पावर स्टार पवन सिंह व्यूज कलेक्ट कर रहे हैं। हाँ यह तरीका के कहल जाता भाई। सच्चाई बताने जा रहा हूँ कि आखिरकार इस गाना पे इतना ज्यादा व्यूज आया है तो आया तो पहले बात ही बता देवा तनी कि मौसी के दुकान से व्यूज खरीद के पावर स्टार पवन सिंह डाल देले बड़न और भाई साहब एकदम व्यूज बढ़ रहल बा एकदम गर्दा उड़ा रहल बा। एकनी के मौसी के दुकान से खरीद के डलले बड़न पावर स्टार पवन सिंह तब एकनी के गाना में मरचाई लग रहल बा। एगो तो हमनी के स्टार के गाना कितना दिन के बाद एक नंबर पर ट्रेंड कर रहल बा। अब फिर से एकनी के बोले लगल बड़न से कहीं ना कहीं पावर स्टार पवन सिंह गाना लाते हैं तो ट्रेंडिंग सेक्शन फाड़ता ही है और कहीं ना कहीं इन यूट्यूबरों को मिर्चाई लग जाता है। अरे लाई पे लाइक एकदम जम के होई वीडियो में बना रहो लोग। नमस्ते प्रणाम गोलू बाबू फायर स्टार चैनल पर आपका स्वागत बा। हमारा चैनल पर नया बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लिया लोग लाइक कर दो लोग ताकि हमनी के मोटिवेशन बढ़ता रहे ताकि और भी अपडेट और जानकारी लेके आ सकी। दब के एकदम शेयर करो लोग ताकि वीडियो वायरल होगी। व्यूज के मामले में बात कर लिया जाओ तो व्यूज के दादा के बाबू के घरे से नहीं आवत काहे कि पावर स्टार पवन सिंह के गाना वायरल होते ही कंपनी अपना ने विश्वास करे लगल कि ऐड भर भर के लगावे लगलन सो कि भाई साहब इतना ट्रेंडिंग सॉन्ग चल रहा बा तो कहीं ना कहीं यह गाना पर ऐड लगाएम तो हमार गाना वायरल से। गाना के ऐड के बारे में बात कर लिया जाता गाना के ऐड भाई साहब के तरीका से लगावल जाला और पावर स्टार पवन सिंह के गाना बहुत ज्यादा ट्रेंड कर रहल बा। एक नंबर पर अभी भी बनल बा जाके देख सकत रह। लेकिन भाई बता दी कि ऐड के तरीका से लगावल जाला कंपनी काहे विश्वास करे लगला और इस तरीका के ऐड लगावे लगला। हाँ काहे कि पावर स्टार पवन सिंह के गाना तो ट्रेंडिंग सेक्शन में चल रहा बा कंपनी ए से विश्वास करे लगला कहीं ना कहीं ए पर ऐड लगाए तो कहीं ना कहीं सब जगह हमार ऐड प्रमोशन बहुत ज्यादा दिखे लगी पावर स्टार पवन सिंह के गाने के थ्रू हमनी के प्रमोशन ज्यादा होके लगी तो भर भर के ऐड लगावल लोग कंपनी। तो ई कंपनी लगावता ना कि पावर स्टार पवन सिंह लगावतरन। कुछ ऐसा चमन चुटियन बड़न जिनकी कह रहल बड़न कि पावर स्टार पवन सिंह ऐड लगा के गाना चला रहल बड़न। एगो हमर कुछ एगो भरवोदवा बा हाँ भरवोदवा बा उहो कहत लख कि भाई ए पर ऐड लगा देवल गइल बा ऐड के द्वारा इतना व्यूज कलेक्ट कर रहा है तो अतने तहरा दम बा चाहे इतना तहरा स्टार में दम बा तो कह अपना धुरेंद्र भैया के उहो ऐड लगा के एकदम व्यूज कलेक्ट कर लिहन हैं। भरवोदवा माने आल तो बाने लेकिन एकनी के खाली ऐड एकदम कोइले बड़न से लेकिन ट्रेंडिंग सेक्शन एक पर बनल बा एको बार बनैल है सब वीडियो। कितना लोग तो ऐसा बा कि भाई साहब लाइव आके कहता कि हमार गाना सुन ल लोग हमार फिल्म देख ल लोग हमार फिल्म नहीं खे चलता है तो ई पावर स्टार पवन सिंह ने करल जाके तू अपन स्टार के बारे में देखो अपन स्टार के बारे में सोचो कि भाई साहब इस तरीके के भीख मांगते हुए नजर आ रहल बड़न और कहीं ना कहीं एकदम रोज लाइव आके ये फिल्म हमारा गाना आ गया है चल नहीं रहा है इसको ज्यादा प्यार दीजिए ये दीजिए। एको बार पावर स्टार पवन सिंह एक नंबर पर गाना गइल है एको बार लाइव आके कहलन ह कि इस तरीके के ब्रह्मांड के लेवल पर हम बाज रहल बानी धन्यवाद चाहे और भी कुछ ना कहलन ह। लेकिन इहे चीज हमनी के कहिला से कि पावर स्टार पवन सिंह एक बार लाइव आके तू कह देवल करो कि हाँ हम ब्रह्मांड के पूरा ग्राउंड लेवल पर बाज रहल बानी तो लेकिन पावर स्टार पवन सिंह तो अपने मनमानी करलन। हाँ लेकिन पावर स्टार पवन सिंह पवन भैया एक बार तू लाइव आके कह दो ताकि विरोधियन के पिछुआड़ा जो मरचाई लगल बा लेकिन के पियरी माटी से लेवल लस ठीक बा। पड़ाव के तरफ बढ़ल जाओ और कह देव तन के पावर स्टार पवन सिंह यार तू खूब तबाही सॉन्ग लिया रहल बड़ो अभी फिर अनाउंसमेंट कर दिल हैं बियाही महिला इस तरीके के सॉन्ग ला रहल बड़ो चलो बढ़िया के बात बा। लेकिन ये गुमर दे सैड सॉन्ग लिया दो पिछला साल कितना बढ़िया सैड सॉन्ग लिया एक दिन जिंदगी से हो कहीं ना कहीं पावर स्टार पवन सिंह सैड सॉन्ग लिया तो हे दिल पर लगल एकदम भाई गर्दा गर्दा हो जाला। हाँ एकदम बढ़िया एकदम सैड सॉन्ग एगो लियावा काहे कि बियाह शादी के माहौल चल रहल बा आ कितना मजनून के दिल टूट रहल बा कितना लइकन के जोन की गर्लफ्रेंड के शादी हो रहल बा तो तहार गाना सुन के तनी से धीरज धरी हस। हाँ कह दी कि भाई सैड सॉन्ग प्रियांशु सिंह के भी कह रहल बानी पवन भैया के भी कह रहल बानी कि सैड सॉन्ग एगो लियावा लोग परोसा लोग ताकि एकदम तबाही मचावो और गर्दा गर्दा कर देवो हर तरफ
मतलब कि पिछला साल आया रहे वाकई दम वाला रहे सॉन्ग रहे, लेकिन बॉलीवुड के टक्कर देवे वाला सॉन्ग रहे। अब की बार ऐसा कुछ करो लोग कि ट्रेंडिंग सेक्शन ने मतलब कि यूट्यूब के ब्रह्मांड लेवल के ट्रेंडिंग सेक्शन फाड़ देवे। हाँ, मतलब कि कभी उतरबे मत करो, ऐसा सॉन्ग लिया लोग कि 10-15 दिन उतरबे मत करो गाना आ गर्दा कर देवो। तो फिलहाल यह जानकारी रख कि कुछ चमन चूतियन ऐसा कह रहा बड़ा सा कि ऐड लगा के गाना के रिस्पॉन्स करवावल जाता। अरे तो के देख लो सब, तुमके मौसी के दुकान से तो खरीद के ऐड नहीं आवत, ओकरो ला तो हई चीज लगला, लेकिन एकनी के तो माने वाला नहीं से एगो भरुओ बा, एगो हई नया कौन दून तो बा हैं, इहो कहत लख। तो फिलहाल यह जानकारी लख। हमारे चैनल पर नया बार लोग तो सब्सक्राइब कर लिया, एगो लाइक कर दो लोग, ताकि हमनी के मोटिवेशन बनत रहे इस तरीके के और भी अपडेट और जानकारी लेके आवत रहिए, दबा के शेयर कर लो। तो फिलहाल के लिए जय भारत, जय हिंद।